हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजवले बाड़े, हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजवले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनवले बाड़े, भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनवले बाड़े। हेलो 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 प्यारा आशीर्वाद हमारे आदरणीय लोधे चाचा जी की तरफ से 501 रुपए का आशीर्वाद आई हुआ है भाव में। और भाव का बब हुआ कोठा बटोहार जैसे भोरी के किरनिया, अखिया में प्यार के नमाई दुनिया। कोठवा तोहार जैसे भोरी के किरनिया, अखिया में प्यार के नमाई दुनिया। जिंदिया बुझाला ऐसे जैसे चांद सजवले बाड़े, जिंदिया बुझाला ऐसे जैसे चांद सजवले बाड़े। जीजा कि भगवान बड़ी फुर्सत से जीजा बनौले बाड़े, भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े, भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। क्या बात है। बड़ा ही प्यारा सुंदर सा आशीर्वाद लड़की के पिताजी की तरफ से 501 रुपए का आशीर्वाद आई बा। तो हमार बहिनी और अभी कम भाई जितना दिल है उतना मिलल कहाँ। तो हमार जीजा जी लोग तनी ध्यान देले रहे बात के, कम से कम सार के चार्ज कर दिया जाए। हो केहू के ईमान रही नहीं ओकरा बस में, सोरे हो सिंगार भइल तो रहे बरात में। केहू के ईमान रही नहीं ओकरा बस में, सोरे हो सिंगार तो जल तो रहे बरात में। हुस्न के जादू अदा के मंत्र दोग बनौले बाड़े, हुस्न के जादू अदा के मंत्र तुमके सजौले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से भगवान बड़ी फुर्सत से हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बाड़े, हमरे खातिर
से तोहरा के बनौले बारे। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बारे। भगवान बड़ी फुर्सत से